आप जम्मो संगवारी मन ला आज बिहनिया के जय जोहार, राम राम। त कइसे संगवारी हो? आशा करत हों सब बढ़िया होइहा, कुशल मंगल होइहा, तुंहर घर परिवार के मन बने बने होही। त संगवारी हो, कल रतिहा बढ़िया पानी गिरे ला, लेकिन मतलब अउ आना रहिस हे, काबर कि हफ्ता 15 दिन ले ढंग से पानी गिरबेच नइ करे हवे, त कोनो जगह ढंग से नइ माढ़ पा हवे। बट एक बार बढ़िया पूरा उतार देथे डोंगरी नरवा ले, हमर गांव के पहर ले, त मतलब भलेच रोकथाम हो जाथे, त धीरे धीरे गिरत रथे, त ज़्यादा गिरबेच नइ करे हे। अउ कल मतलब हमर गांव के म पहिली बरहा मनत रहिस हे आसो के साल के। आप मन के गांव म के बार आसो के साल म बरहा मंदत या अउ कुछ मंदत चल गे हवे, थरहा लगई? अउ एक ठी मंदत ये बॉयलर म चलत रहिस। कल के ह अइसे रहिस हे, मतलब जेन बॉयलर खाही तेन बॉयलर, अउ का बोलथे, जेन मछरी खाही तेन मछरी, अउ जेन बरहा खाही तेन बरहा, अइसे वाले रहिस मंदत ह कल के। आप मन के गांव म कइसने टाइप मंदत चलथे? अउ देख सकत हा मोर पाछू म, ओदे खेत म पानी दिखत होही। एहर मतलब कल रतिहा गिरिस तेन पानी के नो हे, बल्कि टेंड़ल पानी के आय। कैमरा ला पाछू करके दिखावत हों आप मन ला। त देख सकत हा, एक एक कोंटा म पले हावे पानी ह, काबर कि कल लगभग ओही बेरेच बुड़ता ह, 4-5 के आसपास इसने रहिस होही, ओतके टेम चालू करे रहेंव, तहाँ जैसे ही बेरा बुड़िस तहाँ बंद कर दे रहेन, काबर कि रात के अचानक सुत जथेन त पते नइ चलथे कि मतलब केतका टेम लाइट गोल हो जाथे कि फुटबॉल पाइप ह मतलब ऊपर हो जाथे त मशीन ह खराब होए के डर रथे। ओखरे नाव लेके बंद कर दे रहेन, तहाँ एदे 4-5 बजे अकिन फेर एला चालू करे हन, त एतका नेत पले हवे। त मतलब दतारी मारब तइसे अउ भलो हो जही। त मोर ददा ह लेहे गे हवे पाइप कुछ, मतलब दे डहर करे बर, ए सुक्खा हे तेन डहर बर। त भल दतारी मारब त एक बाह जोतब, त फेर दतारी मारब तइसे भलेच हो जही, अइस लगत हे। त आप मन के गांव तरफ इसने सिंचाई करथा कि नहीं, मतलब कुआं वगैरह ले, काबर कि पानीच नइ गिरत हे अउ ओमा ढंग से ओगरत नइ हे पानी ह, तेखर नाम लेके छोटे पंप हे लगा हन, बड़खा पंप नइ चल पाए, काबर कि ओह जल्दी अटवा देही। अउ एदे हमर एह थरहौटी आय, तेने म के एको ठी अभी चालूच नइ करे हन नींदे ला, काबर कि खेत ह तो जोताबेच नइ करे हे, जोता गे हे, पानी नइ हवे, पानी रही तब जोतथेन, त लगाथेन, ओखर बर थरहा नींदथेन, तेन अइसे नींद नींद के काज करब, आगू ले बाढ़ गे हे, लगऊ हो गे हवे। त आप मन के गांव तरफ अइसने मतलब थरहौटी ह पड़े हवे कि धन किसना हवे? पानी गिरथे त खेत ह भरथे त जोतथेन त लगाए बर नींदथेन। थरहौटियो म पानी नइ हवे। देख सकत ह संगवारी हो, जहाँ मौसी हर मोर संगी ला आके बर एदे सेना ला ढोवत हे, आगी सिलगावत हे। काबर कि कल गे रहिन हे बरहा मंदत म, त बरहे खवई हो गइस हे। काबर कल मतलब एक ठी गरुवा ह आ गे अचानक, मतलब बरदउहा गरुवा, मतलब इसने कूदत कूदत तब ब्रेक मारिन अपन तीर, तिहों ले गिर गइन, त ओला अभी आंक हे, अभी दाई ला लेहे गे हे संगी ह। देखत रहिहा, आंक हे त देखाहूँ आप मन ला कइसना आंक तेन। एही जगह ह लेचके हवे, माड़ी जगह ह, कल बरहा लेहे गे रहिन त एदे थोड़किन बइठारत हे, ओखर बाद आंक हे। ओतका ले आगी सेना ह सिलक जा रही। देख सकत संगवारी हो, दे हंसिया ह ढोआ हवे सेना म, अउ राख लगा हवे दाई ह। देख सकत ह किसना आंक हे। हाँ, साहबे, साहबे। कुछु नहीं हो, कुछु नहीं हो। एकरे तो काम है ना, मोटा। बनिस के हवे त ओदे फेर ये करत हवे, राख डालत हवे। मार तो यही मैं बता ना, वो हा सोय सोय करत रही, आँख देही त ये छो जाथे। अरे एक झन उसने हमर मोर बहिन बेटी के नतनी ल उसने होइस ना, आगू के थोड़ थोड़ झोंके रहे। अउ जो बिहाव कन कन ह छुटी से ओतिया मन भागी ना। झिपना म धुंकत हवे आगी ला अउ सिल गाय म। जबर ला, ओही हमार एक जम्मा झला। दादा रे, त फरदाई आँख हंसियल भोदार रहे, नवा गाँव वाले थर मोर। वो कई पैसा कन्हा है ता। तहाँ अउ मन फूंका झारा, फूंका झारा। नवा गाँव म डॉक्टर मिले बहिनी, न गोली मिले वो। पूरी गए उहाँ ले, त पूरू के डॉक्टर हा डर्रा गइस नहीं सको कहिके। त जीत गइस नहीं उसने। त भाई गे रे, कहा संसार आते, रात उहाँ ले फेर आए। ये लइका मन ला धर के बिहान हा लानी। त हैया लंग ले गेन, पांडे डॉक्टर लंग भिनसारे कखरी लगा दार रहे सूजी। राते रात 5 बजे हाँ, धूम करे बर रहे ना, त हंसिया ती फोक चरा चुरी ठोकुआ। तो आराम से बना दार से हो। एकरे का सनी का के हाँ, बे। वाले। इसना वो। संगवारी हो, देख सकत हा, पानी के कितका समस्या हवे हमर गांव म। पंप म टेंट टेंट के जोतत हन, अउ आधा बीच हरे दे सुक्खेच हवे। कल पानी बने नइ गिरिस, मतलब बने गिरही कहिके संझौती बंद कर देहेन, त नइ गिरिस, त एहा बिहनहा के चालू करे ले। त एदे दीदी हा देख सकत हा, लगाए ला शुरू करत हे। महूँ लगाहूँ अभी। दाई हर तेन मोर संगी घर के म गे हवे, अउ भांची मन लगाए लाग हे। अउ महूँ लगाहूँ। बइला ह एदे दतारी फंदा हवे। घाम म देख सकत ह, किसे करत हे, सेंकर सेंकर करत हे। मुँह ले लार निकलत हे, गेजा टाइप के। अब एला ढीलब, तहाँ तो हमर खेत म पानीच नइ हे। एहर हमर घर जहा के पहिली थरहा लगई ए। गोरा झोरकी कथन तेन डहर चार ठीला लगा डारे हन, अउ सरई डबरा कथन तेन डहर ले एक ठीला। त एहा आज के शुरुआत ए हमर ए घर जहा के। अब ओ थरहौटी में देख सकत हव, मउहा वाले पेड़, मउहा पेड़ वाले ओहर ये हो जथे, त ओला लगाथेन, लेकिन थरहा ह बाँचे हवे। एक खेत म लगाबो त अउ निंदा जही, त फेर ओला जोतब। ओतका ले अउ कहूँ पानी आ जही, त मतलब अउ दूसरइया खेत ला जोतब। संगवारी हो, देख सकत ह, दीदी, भांची, मौसी मन थरहा लगात हे। अउ एदे भांचा मन पानी लेगत हे अपन नानी बा, मतलब मौसी बा। अति घाम करत हे चोखरी ले, अभी ये खेत ह नी लगे हवे, नी त लग जा रथे। तुम्हर डहर घाम करत हे कि नहीं?